आस म्यूजिक भोजपुरी प्रेजेंट्स। पूजा करके सरस्वती माई की पूजा करके सरस्वती माई बिया तो फाड़ा को पेन के छोटकी सीधा झुकाई के बिया तो फाड़ा को पेन के छोटकी सीधा झुकाई के पूजा करके सरस्वती माई के पूजा करके सरस्वती माई के पूजा करके सरस्वती माई के बिया तो फाड़ा को पेन के छोटकी सीधा झुकाई के बिया तो फाड़ा को पेन के छोटकी सीधा झुकाई के पूजा करके सरस्वती माई के पूजा करके सरस्वती माई के पूजा करके सरस्वती माई के हो पूजा करके सरस्वती माई के पूजा करके सरस्वती माई रिकॉर्डिंग स्टूडियो मोलापुर सहित चौक। कपी कलह हम माइके चढ़ा के धइले बाटे ध्याना हो सदा सुमन से देखो न छोटकी कोहरता है पूजा नामा हो खुश आज होई हे माइके दोहर सोन भाई के खुश आज होई हे माइके दोहर सोन भाई के पूजा करके सरस्वती माई के पूजा करके सरस्वती माई के पूजा करके सरस्वती माई के हाँ पूजा करके सरस्वती माई के म्यूजिक बाय सुगम राजा पूजा करके सरस्वती माई के रिकॉर्डिंग स्टूडियो मोलापुर सहित चौक। हसना डाइन सारा मैं लिखिले भजन चरनिया हो सोसीदा जहाँ कहावत बाके सरस्वती माही के भजनिया हो जनम पे नद से मूर्ति मंगाई के जनम पे नद से मूर्ति मंगाई के पूजा करके सरस्वती माई के पूजा करके सरस्वती माई के पूजा करके सरस्वती माई